क्या देखिया बुले ए रस पाके आस तेर की बोल तू क्या देखिया बु तो माँ चला बहु बरबरे बेड़ाटा आम्मा ये आम्बुआ खाली है जी पंडित महाशय आउ विलंब काहीकि मोर कन्या जोड़ी को वेदी बसाई आपण होम मंत्र पाठ इत्यादि कार्य गुड़िक आरंभ करंतु पंडित महाशय। ठीक अच्छे महाराज आम आरंभ कर तुम्हें वेदी बस विद्याधर तुम्हें वेदी बस आलो माँ तू टिके माँ अच्छा आपण मन सब आलो माँ पंडित आज्ञा मने करी पेट पेला पड़ो मने भागी भागा चासी। ठीक अछि बाबू किछि डरबार नहीं आमे ब्राह्मण लोग सबदिन पूजा करबा लोग सबदिन विवाह कर ए बुआ झोला भर्ती हेला न पेट के पासरी जीव की केनता जे हेटा एंडी करबाटे नहीं जेंता आशीर्वाद दियो कोरुआ पो बाबू कोरुआ पने ज्येष्ठ पुत्र होली को ज्येष्ठ अरे इजा हमर रस के पुरी पेटे हवा आज्ञा गुटे टाकी दिरबो हाँ ओम शांताकारं भुजंगम बाबू बस सब बसी पड़ा कन्या पाटनी के बार बस बर पाटनी बस ओम प्रजापते नमः ओम शांताकारं भुजगसेनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारं गगन सदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं जगविधान्यगम्यं वन्दे विष्णुभवयरं सर्वलोकैकनाथम्। ओम गणेशाय नमः ओम इंद्राय नमः ओम नमो जम्बूद्वीपे भारत खंडे मार्गशीर शुक्ल पक्षे शुक्ल भगत पंचमी अद्य शुभ नगर शुभवारे शुभ कर्म विनियोग वृषध्वज राजा विद्याधर नाम भरतस्य पत्नी सुलोचन नाम कन्या सह शुभ विवाह परिग्रहणे विनियोग ओम इंद्राय सह ओम इंद्रस्य सची ओम रावण से मनोदरी राम से सीता अदम शुभ लग्ने शुभम विवाह भवतु शुभम विवाह। शुभम भवन्तु शुभम भवन्तु ओम आश्चर्य घटना सुने मोरजी रे मुई मोर मोबाइल तोरा नहीं कली तो दो कोन आश्चर्य घटना सुलोचना कन्या मोर केहू आरे उबाई गला एते बड़ा शुभ कार्य सुकर छाया खिलाई दिला। महाराज आपण राजा आज्ञा गीत को देख सुनमु
এতে জনগহলি ভিতরু কন্যাটিকু মোরা কিয়ে চুরাই কেহি জনে মধ্য জানি পাও নাই কথা সুলোচনা কন্যা কুমারা কে চুরাই দেলা পুরোহিত মহাশয় তুম্ভ পাখরে বসে মন্ত্র পাঠ করেছিল পুরোহিত মহাশয় মহারাজ ন জানিলে মধ্য তুমি তো জানিবা কথা কন্যাটি কোমরা কিয়ে চুরাই দেলা পুরোহিত মহাশয় সে ঘটনা শান্ত করা মহারাজ মহারাজ আম্ভে তো মন্ত্র করুথুলু মন্ত্র করিয়া সময় আপনার সেই কন্যাকে সে হাত টেকি অনেইলা সি কৌশি দেবী অংশ জন্মগ্রহণ করেছিলা সে মানবী নুহ তেণু সে আকাশর অন্তর্ধান হয়ে গলা মহারাজ আমি জাঁপারে মন্ত্র করুলু কিଏ নেইগলা সে একচুয়ালি মানবী কন্যা নুহ সে সে কথা কো মু বিশ্বাস করিবে নাই তাকু মো ঘরে জন্ম করে লালন পালন করেছি মো ভাল রূপে প্রকৃতরে সে মরা ঝিওটা রাজাকে খোদাই দেলু রে টুরি মানবী হই স্বর্গকু জীবা করে রাজাকে খোদাই দেলা বুয়া মোর মনে হেউছি কে দুষ্ট জড়ে তাকু হরণ চাল করিছি ଆଉ ଅତି ସମୟ ବହିତା ନ କରେ ତାର ଅନୁସନ୍ଧାନ ନେବ ବାବୁ ବିଦ୍ୟାଧର ମୋର ମଧ୍ୟ ସେଇ ମତ ଏ ତ ଅଳ୍ପ ସମୟ ହୋଇଛି এই ଜଣେ ଚୋର ହେଲେ ମଧ୍ୟ ବହୁ ଦୂର ଅତିକ୍ରମ କରିନାହିଁ ଅଳ୍ପ ଅନୁସନ୍ଧାନ କଲେ ଏ ଅଳ୍ପ ଦୂରରେ ମଧ୍ୟରେ ନିଶ୍ଚୟ ପାଇପାରିବା ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ତାକୁ ଅନୁସନ୍ଧାନ କରିବା ତାହେଲେ ଯିବା ଅତି ଶୀଘ୍ର কুটকুটা করি সতে কে বলছু রে ভাই এ ভাই না হ্যাঁ তুই খাবু কোটা ভাই মুই খাবি কাল তুই খাবো পোটা ভাই মুই খাবি চাল তুই ঠাকু চাল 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 সতে
ଏ କ'ଣ କୋଳାହଳ ଶୁଣା ଯାଉଛି ତେଣେ ସୁଲୋଚନାର